चल बताव नीमको हो रागल बा हितनी सब बाटे के केने बबुआ गोल बा अन्नु तनी लिया देही का हे मक जीरा मस्त अरे बाप हो बाप एक डिब्बा भी परसों चौथा दिन मंगावा वाले जीरा मर्च माल बना के खा जतिया हई हरा दिक्कत ना कातर कहे नहीं हितनी डालू तो डाले ला खखुआई के हरदी भुंजिया तरकारी में हरदी मर खा जला आई आ मरचा हितनी सब मरचो कहता नहीं दू गो एक खास छवा करो मरती त तरकारी के कौन काम बा पेट गड़ बिगड़ जता ते आई आलू खत्म कर दिया आ का करताड़ू हो का करताड़ू घरवा आय खा तनी खा तो खाना करताड़ू का हां खा तरलनी भोर दिन जब खाना का बेरा बने सेन सांझ हो गइला तो जब ठुसाई के तरह में कैसे बोला तनी जी आय आता आपा महतारी अच्छा बात में खाया था ठीक है कहाला बात में खाया हत्या चाचा सास कब न सास बनी महतारी बनी तो हंजन के आप करे जो काट के दे दनु तब तो हंजन नाम ना ले बुझा अपने बेटा बेटी के ना कक तो हंजन के करतनी घर चलाओ तो तब न चलता ऐसा टिक के ना लाइल वैसे खाना छीन लेनी खाना छीलने के बिताइले बनी देख एगो है प्याज की छोटी गो फोरन दिया है करा में 2-3 गो फारी करके सब्जी बना दी आ 3 गो आलू है कर तनी चटनी एगो के कुचे के बा आ तनी हिसाब से जीरा मरचा एगो मरचा का फोरन दे के बना ठीक बा कैसे कहतनी जी चाची जी वैसे हो जाई कैसे ना होई ओना में हो जाई बन जाई खाना बना दी ठीक बा आ एकर अंजोरा बनी कहां बजे तोड़ कहां रे बाग चाची जी तनी माले के खा गला सनी तीन भात रहला त खाए बैठनी खाइले नहीं कि सुबह अब तू एक कोले छापा ने खातड़ी हमरा पूछ रही कि खाइबू कि ना खाइबू तो खा ले हमरा के छकले बानी अब खातड़ी के लेकर फेकले बच्चा अब तो खाली खाली सास के भूख आइबे कि का पतो हो तो कहले ना कि हमरा यो खाइ तो चल बाकी महतारी के खिया तू महतारी हमरा का मन ले बड़ी कबो चचे सस कहले जी भोर में 3-4 वाली खाता नहीं हम सुबह नहीं के खाना पेट खाइले का जरूरत रहता त खाता नहीं जाता तो खत्म हो जाता तो हम सुबह नहीं के खाइले आनी त तो ना यानी कि हम बियाह क के बहुत पछताते अरे चुटी कर दिया का हो ले अब चाची जी छोड़ी खाए दी मार दे मुहा में जान जी पतो है इसने तो पतो नहीं रह हां तो अपन पतो न आ दूसरा का पतो ना मिली अपन तो हमारे सास तो रहती ना तो खाना तो ना जो होड़िया डलिया मसलिया बना बच्चिया हमारे तोहरी सब भार ना चले से करबुसन त यही खातिर लगले बानी कि छीन के खाना धरी अपन छीन के तो खाना कहिए रखले बन कहिए रखले बन तनी अभी छीना त ठीक बा हम ना खाए हम भूख लागल तो तू पूछला कहिए तो खाना छीन के देलबे करे छुछे खाइले बड़सा तो बताई हम सुबह नहीं के खाना खानी रो 3-4 घंटा त काहे के करे ना ये छुछे भात रहला दाल रहला मले का खाऊ बस तो ये लगे सुबह खा से बना दिए है 2 आलू के भुजिया आ एगो प्याज का फोरन दे दिए आ हिया कएगो फाड़ी 2 गो फाड़ी सब कुछ के लेके खियावे के बा सुना ला खाते बे कि तोरे ये खाली मुंह दया नहीं कि हां दे रही थी बात चाची के तना बोला तनी जी 2 आलू चिरवा तनी हमरा खा लो त छुछे खाता नहीं खाबू से ना खाबू से वो ना खाता नहीं रहो एगो हम ही खाता नहीं बता बना रुपया का बात है मेहर के मुंह गोरले बस खाबू से हाथ ना काला घर चलाई हम रुपया दे तो जाए तो हाला कर दे आई अपन तो खा तो नहीं जा आदमी छुछे भात खा तू के कर का हम ना के तो सने हम तो कहि दे हमरा के कहि फाड़ दिए समय कहि फाड़ एगो मर चमची ते रोनी ने सच्चा बाई में आदमी कर 2 आलू चिरवा तो छुछे पाछे खाता आदमी हां मैं को मरचा दे तो बुसना काट खा तो ना अपने तो भतार न मांगला सन मामूली ना मरचा काट के खा लेता नहीं तो दाल भात मार सरे गेट लेता नहीं तो मन दे हमरा की तोरा धा लगता ना तो मन दे ते खा ले तो खा ले कहता दी हमारी चवा नहीं के सब्जी में फोरन दे वाले हाय कभी नाम ना खा गए खाने तो का खाई हंसी जिन चाची जी हम देखो हंसी ना तो नहीं खुश रह सब कबो ना सोचे कि को हम सोचे कि आइने में का बताओ जीरा मरचा तो नहीं रख कैसे खलिया बोलो कत तेल तक नहीं बताई तो इतना परिवार छे ए का भो हम एकर मतलब नहीं की रह त कहो ना कि गैस बटले अपन मन के चट दे बारा ताड़ी से आ पट दे बना के खा लेते चट रवा नहीं के घर में रहते जी रवा खाते नहीं नहीं आ सिवारे में बधर जते तो बांध के रखले बनी मन चीज मामूली या जाके देख ली थरिया बर्तन ढूंढ ली हम कहो कि खा ले तारी आ हमारे सामने तो ए मम्मी जी छे भात खाते नहीं देखा खाती खइला के मारा मत देहिया ना होय कोई कोदी कोई दुबर बात पतर भाई मारे गुदा झूला त देही में मैं खले तो नजरिया तो नहीं हमर तर नजर लगता हमारे आवत है अभी नु तो कह दे तनी नु ओ करा ले ठीक बनू दे एगो मरीचा दीही
तो आदमी सास बनबी का कि माई बनबी डाटा तड़ी माई बनबी सास में बन के रहबी ना जी चाची जी ले तन की से दे ले खा ले ओ तन का बाहर बच्चा चाची जी तो दुश्मन आदमी ना करत होई। अरे पेट गाने झरे लग देती तई खला पर गर्मी के समय बा ना झरी दी तो हगबी हगे धली त लैट्रिन होने का पहले निकल जेबी हगे जाती हम आगर बिगते हगे के फेंक तोरा के खैरक फुआई पढ़ना ठीक है कि चल हाय ले जाओ दे खाना जाओ अबे खा दी भूख लागल ठीक बात जाकर हमारे न पूछे कि का बढ़िया खाना बने आज से तेही सास के मालकाना चलेगी चलबी न काहे का हम चल हां तो हुकुम देता तेरी सास के कि तू ही पतो बन कर हम पतो बन करा तेरी सास बन करा हम जता ने जाई खाए दे जाते घर में देखो तेरी भीतर का कोइले बाड़ी घरे रहतो सनु सिवान में लेवा घर तनी के देखो जाते किचन जाई चुपचाप हमरा के खाए दे भूख लागल खाला गाय गोर को मांस खाला डांगर नरे माई बा कत के निखो डांगर रे बा खा ले घर किचन मले से ककर खला ही रहती है हाय तेल और लिए रहनी कैसे ककर खले को होत ये चोखा ता कारी नोई हां ना ही रखले बिया काहे खाती खराब हो गया बहुत शौक बना के रख देती है क्विंटल जियान करती है चला चला रखती है चलो हो ठीक बा जब जैसे बुझाता वैसे कर